अगर आप भी चाहते हैं दंगल म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो रेड कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। मोतिहारी रोहे 1 लाख के साता, 1 लाख के साता हो 1 लाख के साता। नाचत रही सखी रे उतार के दुपाटा, उतार के दुपाटा, उतार के दुपाटा। तो छोटे छोटे नीमुआ निचोड़ देले बा, छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा रे। छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा रे। छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा। ये सखी अरे का भइल हो रे सखी? अरे बड़ा बहुत तरी छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा रे। छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा। दंगल रिकॉर्डिंग स्टूडियो ननौरा। लोगे बोलवले देखा के पाना साई, देखा के पाना साई हो, देखा के पाना साई। भीतरी से मोहन सखी मानल हमर नाई, मानल हमर नाई, मन मानल हमर नाई। हल्लो भनी त दुनु धके फोड़ देले बा, छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा। छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा रे। छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा। दंगल रिकॉर्डिंग स्टूडियो ननौरा। जो बना के बीच में जे जगे रहे फकिया, जगे रहे फकिया हो, जगे रहे फकिया। ओही में खोस देले दुगो 10 टकिया, दुगो 10 टकिया हो, दुगो 10 टकिया। सिल है जवानिया के तोड़ देले बा, छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा रे। छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा। छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा। जननी ना विक्रम के मनावा के हाल रे,